आकाशवाणी जम्मू ऐ, संझा खबरें च तुं'दा स्वागत। खास-खास खबरें कन्नै में निर्मल विक्रम। केंद्री मंत्रिमंडल ने जम्मू कश्मीर च क्वार पनबिजली प्रोजेक्ट उप्पर 4526.12 करोड़ रपेऽ दे खर्चे गी मंजूरी दित्ती ऐ। एह्दे अलावा प्रधानमंत्री स्ट्रीट वेंडर्स आत्मनिर्भर निधि तैह्त दिसंबर 2024 तोड़ी दुआर देना जारी रक्खने गी बी मंजूरी दित्ती गेई। प्रधानमंत्री होरें रियासतें दे मुक्खमंत्रियें कन्नै कोविड दे हालात उप्पर गल्लबात कीती। आखेआ, कोविड दा खतरा अजें टले दा नेईं ऐ। पुलसा दे डायरेक्टर जनरल दिलबाग सिंह होरें अमरनाथ यात्रा दे बनिहाल कैंप दा दौरा लाया ते सुरक्षा हालात दा जायजा लैता। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें प्रशासन गी हिदायतां दित्तियां न जे ओह् बिजली सप्लाई च आवा'रदी कमी ते परेशानियें दे कारणें गी लोकें कन्नै सांझा करन। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अध्यक्षता च आर्थिक मामलें आह्ली कैबिनेट कमेटी नै किश्तवाड़ च चनाब दरेआ पर बनाए जाने आह्ले 540 मेगावाट क्वार पनबिजली प्रोजेक्ट गी मंजूरी देई दित्ती। अज्ज नमीं दिल्ली च मीडिया गी संबोधत करदे होई केंद्रीय सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग ठाकुर होरें आखेआ जे 54 म्हीनें च पूरी होने आह्ली इस परियोजना कन्नै बिजली दे 1975 मिलियन यूनिट पैदा होङन। एह्दे इलावा इसदे कन्नै 2700 लोकें गी सिद्दे जां फ्ही परोक्ष तौर पर रोजगार बी उपलब्ध होग। इस प्रोजेक्ट उप्पर 4526.12 करोड़ रपेऽ दा खर्चा होग। अनुराग ठाकुर होरें दस्सेआ जे मीटिंग च प्रधानमंत्री स्ट्रीट वेंडर्स आत्मनिर्भर निधि तैह्त मार्च 2022 थमां दिसंबर 2024 तोड़ी रेहड़ी फड़ी आह्लें गी दुआर देना बी जारी रक्खेआ जाग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे कोविड-19 सरबंधी चुनौतियां अजें खत्म नेईं होई दियां न ते अजें बी सब्भनें गी सौह्गा सतर्क रौह्ने दी लोड़ ऐ। देसै च कोविड करी बने दे हालात बारै राज्यें दे मुक्खमंत्रियें कन्नै वर्चुअल तरीके कन्नै अज्ज गल्लबात करदे होई मोदी होरें आखेआ जे ओमिक्रॉन ते एह्दे वेरिएंट अजें बी तबाही मचाई सकदे न, जि'यां के यूरोप दे मुल्खें च इंदे मामलें च बाद्दा दिक्खने गी लब्भा'रदा ऐ। उनें आखेआ जे साइंसदानें ते माहिरें राश्ट्री ते कुल संसारी सतह पर बने दे हालात पर लगातार तक्क रक्खी दी ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे मुल्ख गी इस मामले च साइंसदानें ते माहिरें दे सुझाऽ मताबक गै अग्गै बधना लोड़चदा ऐ। उनें आखेआ जे संक्रमण गी शुरुआती सतह पर गै रोकना मुल्ख दी प्राथमिकता ही ते अजें बी इस्सै गै सब्भनें शा मती तरजीह दित्ती जानी लोड़चदी। उनें जोर देइयै आखेआ जे सब्भनें योग्य बच्चें गी तौले शा तौले कोविड रोधी टीके लाने गी बी तरजीह दित्ती जा ते इस सरबंधै च अग्गै बधने लेई विशेष अभियान चलाए जाने दी लोड़ ऐ। कोरोना की चुनौती अभी पूरी तरह से टली नहीं है। ओमिक्रॉन और उसके सब वेरिएंट्स किस तरह गंभीर परिस्थिति पैदा कर सकते हैं, ये यूरोप के देशों में हम देख रहे हैं। पिछले कुछ महीनों में कुछ देशों में इन सब वेरिएंट्स की वजह से कई सर्ज आए हैं। हम भारतवासियों ने कई देशों की तुलना में अपने देश में हालात को काफी बेहतर और नियंत्रण में रखा है। प्रधानमंत्री होरें आखेआ जे एह् हर इक भारतवासी लेई बड़े मानै आह्ली गल्ल ऐ जे देसै च 96 फीसद बालिग आबादी गी कोविड वैक्सीन दा घट्टोघट्ट इक टीका लग्गी गेदा ऐ। उनें सार्वजनिक थाह्रें पर कोविड मताबक लोड़चदे व्यवहार गी बढ़ावा देने दी जरूरता पर जोर पाया ते मैडिकल कालेज ते जिला अस्पतालें च लोड़चदा अमला ते ढांचा उपलब्ध रक्खने लेई बी आखेआ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे कोविड-19 दे समें दौरान जिस चाल्ली कन्नै केंद्र ते राज्य सरकारें आपूं चें तालमेल बनाइयै कम्म कीता हा, उन्नै कोविड खलाफ मुल्ख दी लड़ाई च महत्वपूर्ण भूमिका निभाई। श्री मोदी होरें आखेआ जे आर्थिक फैसले बारै केंद्र ते राज्य सरकारें बश्कार तालमेल मता जरूरी ऐ तां जे भारत दी अर्थव्यवस्था तगड़ी बनी दी र'वै। औंदी श्री अमरनाथ जी दी यात्रा दे मद्देनजर पुलस महानिदेशक दिलबाग सिंह होरें कल संझां रामबन दे बनिहाल दा दौरा कीता, जित्थै उनें नमें त्यार यात्री निवास दा निरीक्षण कीता। डीजीपी होरें सुरक्षा इंतजामें दा जायजा लेआ। उनें पुलस ते होर दूइयें सुरक्षा एजेंसियें दी नेड़मा तालमेल बनाइयै कम्म करने लेई आखेआ तां जे औंदी श्री अमरनाथ जी दी यात्रा रमानदारी कन्नै चली सकै। मीडिया कन्नै गल्ल करदे होई डीजीपी होरें आखेआ जे हिंसा दी कोई थाह्र नेईं ऐ ते जेह्ड़े बी लोक इस शांतिपूर्ण म्हौल गी खराब करना चांह्दे न, उंदे कन्नै सख्ती नै निब्बड़ेआ जाग। उनें आखेआ जे चनाब वैली ज्यादातर आतंकवाद थमां मुक्त ऐ ते होर हिस्सें थमां बी आतंकवाद गी खत्म करने लेई कम्म कीता जा'रदा ऐ। उनें आखेआ, बनिहाल का एरिया, रामबन का पूरा जिला लगभग हर लिहाज से इस वक्त शांत है। कभी जमाना था 90s में जब बहुत मिलिटेंसी हुआ करती थी, आज एक अच्छा वक्त दोबारा जहां पर आया है। साउथ कश्मीर की मिलिटेंसी पहले से बहुत नीचे ग्राफ उसका आ चुका है। नॉर्थ कश्मीर में तो उसके मुकाबले में बहुत ही कम मिलिटेंसी है। और चंद रोज पहले आप जानते हैं कि वहां का सबसे बड़ा जो टॉप कमांडर लश्कर का था यूसुफ कांतरू, उसका भी सफाया हो चुका है, क्योंकि नए लोगों को वही शामिल करता था मिलिटेंसी में। तो मैं समझता हूं कि ओवरऑल कश्मीर के अंदर मिलिटेंसी का ग्राफ बहुत नीचे गया है। किश्तवाड़ की बेल्ट में छोटा मोटा अभी नकलो हरकत रहती है। पुलवामा च सुरक्षा बलें ते आतंकवादिएं बश्कार टाकरा भखी पेआ। पुलवामा च आतंकवादिएं दी मौजूदगी बारै थ्होई दी इक टकोह्दी सूह पर कार्रवाई करदे होई सुरक्षा बलें इलाके दी घेराबंदी करियै तपाशी अभियान शुरू कीता, जिस दौरान छप्पे दे आतंकवादिएं उंदे पर गोलियां चलाना शुरू करी दित्ता, जेह्दा सुरक्षा बलें आसेआ परता दित्ता गेआ ते टाकरा भखी पेआ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर 2 सोआं 4 मई तगर जर्मनी, डेनमार्क ते फ्रांस दे दौरे पर जाङन। प्रधानमंत्री हुंदी इस ब'रे दी एह् पैह्ली विदेश यात्रा होग। यात्रा दे पैह्ले चरण च प्रधानमंत्री जर्मनी दी राजधानी बर्लिन च जर्मन चांसलर ओलाफ शोल्जे हुंदे दपक्खी मामले पर गल्लबात करङन। दवै नेता छेमें भारत जर्मनी अंतर सरकारी विचार विमर्श बैठक दी सांझे तौर पर अध्यक्षता करङन। जर्मनी च पिछले दिसंबर च नमीं सरकार दे कम्मकाज संभालने मगरा दौनें देशें बश्कार पैह्ली अंतर सरकारी विचार विमर्श बैठक होग। यात्रा दौरान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते जर्मनी चांसलर शोल्जे सांझे तौर पर इक कारोबारी कार्यक्रम गी बी संबोधित करङन। श्री मोदी भारतीय समुदाय गी संबोधित करङन ते उंदे कन्नै गल्लबात बी करङन। प्रधानमंत्री होरें डेनमार्क दे प्रधानमंत्री मेटे फ्रेडरिकसन हुंदे साद्दे पर राजधानी कोपनहेगन जाङन। उत्थै ओह् दूए भारत नार्डिक शिखर सम्मेलन च हिस्सा लैङन। भारत नार्डिक शिखर सम्मेलन दे दौरान प्रधानमंत्री श्री मोदी होर दूए नेताएं कन्नै बी बैठक करङन, जिंदे च आइसलैंड दी प्रधानमंत्री, नार्वे दे प्रधानमंत्री, स्वीडन दी प्रधानमंत्री ते फिनलैंड दी प्रधानमंत्री शामिल न। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा'रदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर सोमवारें 9 बजे आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com पर भेजी सकदे न। स्हेई जवाब भेजने आह्ले श्रोतां चा त्र'ऊं दी पर्ची राहें ताल करियै उ'नेंगी जेतू घोशत कीता जंदा ऐ ते उंदे नांऽ दी घोशना अगले रोज मंगलवार बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीती जंदी ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राहें उंदे घरें तगर पजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें बी अपील ऐ जे सर्टिफिकेट थ्होने परैंत ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै बी असेंगी इस्सै ईमेल आईडी पर भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। आजादी का अमृत महोत्सव। आकाशवाणी दे क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू आसेआ प्रस्तुत आजादी का अमृत महोत्सव प्रश्नोत्तरी इंडिया एट 75 तैह्त क्विज नंबर 38 च हिस्सा लैने लेई तुसेंगी सुनना होग पूर्व प्रसारित विशेष रूपक जगदीश लाल शास्त्री एन अनसंग हीरो, जेह्दा यूट्यूब लिंक साढ़े फेसबुक पेज आकाशवाणी न्यूज जम्मू पर 25 अप्रैल गी पोस्ट कीता गेदा ऐ। तहसील बाग, थोराड़ गांव का मैं रहने वाला हूँ। उस वक्त के हालात कुछ ऐसे थे, पंजाब में कुछ ऐसे वाकयात हुए जिससे कि खतरा पैदा हो चुका था। मेरे पिताजी जो हैं वो रावलाकोट में टीचर थे। उनका आना जाना थोराड़ से रावलाकोट तक पैदल हुआ करता था। तो वो गए थे मंग में, जो कि सरहद थी। मंग से थोराड़ की तरफ रवाना हुए। पहले जो लोग जमा हुए थे, पिताजी ने समझाया लोगों को कि हम भाई हैं आपस में। तब पिताजी वो उनको हौसला देने के बाद वहां से रवाना हुए मजिस्ट्रेट के साथ ही। तो रास्ते में ही उन पर फायरिंग हो गई। उनको किस तरह से मारा गया है, हम पूरी तरह से बयान नहीं कर सकते। एह् कार्यक्रम सुनो ते त्यार र'वो जवाब देने लेई 2 मई गी बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटिन च। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै निर्मल विक्रम। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें श्रीनगर सिविल सैक्रेटेरिएट च जम्मू कश्मीर च बिजली विकास ते जल शक्ति विभागें दी स्थिति दा जायजा लैने आस्तै इक मीटिंग दी अध्यक्षता कीती। मुक्ख सचिव होरें गी जम्मू कश्मीर च बिजली दी स्थिति बारै जानकारी दिंदे होई बिजली आह्ले सैक्टर च आवा'रदी कमी दे कारणें बारै दस्सेआ गेआ। एह् बी जानकारी दित्ती गेई जे जम्मू कश्मीर च बिजली दी कमी कन्नै निब्बड़ने आस्तै केंद्र ने मंग गी पूरा करने आस्तै बाद्धू बिजली देने गी मंजूरी दित्ती ऐ। मुक्ख सचिव होरें बिजली विभाग दे अधिकारियें गी लोकें अग्गै बिजली कटौती दे स्हेई कारण रक्खने लेई आखेआ ते दौनें विभागें गी आपूं चें तालमेल बनाइयै कम्म करने दियां हिदायतां दित्तियां। कठुआ दी म्युनिसिपल कौंसल ने आजादी का अमृत महोत्सव तैह्त आयुष आसेआ इक मुफ्त सेह्त कैंप लोआया। मौके उप्पर डाक्टरें दी टीम ने केईं मरीजें दी जांच कीती ते उ'नेंगी मुफ्त दोआइयां दित्तियां। म्युनिसिपल कौंसल दी उप प्रधान रेखा कुमारी होरें दस्सेआ जे प्रधानमंत्री कार्यालय च राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह हुंदी सिफारशें उप्पर एह् कैंप लोआया गेआ। उ'नें आखेआ, हमने कल भी निवेदन किया था कठुआ की जनता से कि इस कैंप का ज़्यादा से ज़्यादा लाभ लें, जहाँ पे फ्री दवाइयाँ बांटी जा रही हैं आयुष डिपार्टमेंट की तरफ से। बूस्ट अप की दवाइयाँ हैं, यहाँ पे ताकत की दवाइयाँ हैं। और मैं आपके माध्यम से माननीय डॉक्टर साहब का बहुत बहुत धन्यवाद करना चाहती हूँ, जिन्होंने ये इतना अच्छा इनिशिएटिव लिया लोगों के लिए। लोगों के हेल्थ का ध्यान रखना, स्वास्थ्य का ध्यान रखना, ये अपने आप में एक बहुत बड़ी बात है और बहुत सराहनीय कदम। एह्दे कन्नै गै डाक्टर बोधपाल होरें बी अपने विचार प्रकट कीते। अभी तक हमने सुबह से लेके अभी तक 200 लोगों को मेडिसिन जो दे दी है और चेकअप भी कर लिया है और इसके साथ साथ ये कैंप कंटिन्यू रहेगा और लोग आ रहे हैं और इसका बेनिफिट ले रहे हैं। कल रातीं उधमपुर जिले दे बैंथ ग्रां दे जंगलें च लग्गी दी अग्ग गी उधमपुर मिलिट्री गैरिसन दे जुआनें फैलने थमां रोकी दित्ता। सिविल प्रशासन दे अनुरोध उप्पर अग्ग कारण पैदा होई दी आपदा आह्ली इस स्थिति गी काबू च करने आस्तै सेना ने अग्ग स्हालने आह्ले दस्ते गी फौरन घटना आह्ली थाह्रा पर भेजी दित्ता ते जंगलै च तेजी कन्नै फैलने आह्ली अग्गू गी स्हाली दित्ता। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन खत्म होआ।